अगर आप भी चाहते हैं बंशीधर चौधरी, धर्मेंद्र निर्मलिया, विक्की राजा, आतिश लाल यादव, राजेश रंजन का ऑडियो और वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे सजनी म्यूजिक को लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सजनी म्यूजिक प्रेजेंट। ए भैया, आज रक्षाबंधन दिन बा। एगो भाई बॉर्डर पे शहीद हो गइल बा और ओकर बहिन रास्ता देखता। जब ओकरा बहिन के पता लागल कि हमार भाई बॉर्डर पे शहीद हो गइल बा, तब ओकर बहिन का कहता आई सुनी जा गाना के माध्यम से। अखन अहाँ सब सुन रहल छी तेनवाही सँ सहेली म्यूजिक के शानदार प्रस्तुति। सबके भैया घरे गईले तू नहीं काहे अइला हो। घरवा से दुआरा निकल के देखनी नजर कहीं न पैला हो। सबके भैया घरे गईले तू नहीं काहे अइला हो। घरवा से दुआरा निकल के देखनी नजर कहीं न पैला हो। हे कवना भूल हो गइल बहना भाई में, कवना भूल हो गइल बहना भाई में। अब राखी बंधाल तू का लाई में, अब राखी बंधाल तू का लाई में। अखन अहाँ सब सुन रहल छी तेनवाही सँ सहेली म्यूजिक के शानदार प्रस्तुति। स्वर्ग नियन जिंदगी के छोड़ के कहाँ चली गइल हो। बहना से कौन गलती भइल मुँह बाजे फेर ले हो। स्वर्ग नियन जिंदगी के छोड़ के कहाँ चली गइल हो। बहना से कौन गलती भइल मुँह बाजे फेर ले हो। देखो थाली सजवले बानी थाली में, देखो थाली सजवले बानी थाली में। अब राखी बंधाल तू का लाई में, अब राखी बंधाल तू का लाई में। अखन अहाँ सब सुन रहल छी तेनवाही सँ सहेली म्यूजिक के शानदार प्रस्तुति। माई रोबे दुआरा पे बैठ के पापा कुछ नहीं बोले हो। गाँव समाज जुटल बा दुआरा दादिया सुन पोछे हो। माई रोबे दुआरा पे बैठ के पापा कुछ नहीं बोले हो। गाँव समाज जुटल बा दुआरा दादिया सुन पोछे हो। भैया आतिश कहाँ गइलो राती में, भैया राजीव कहाँ गइलो राती में। अब राखी बंधाल तू का लाई में, अब राखी बंधाल तू का लाई में।